तो भाई ये बहारू है और ये कांजी है और ये दोनों कोली कम्युनिटी से ताल्लुक़ रखते हैं और इन दोनों को सारा दिन खेतों में काम करने के पाकिस्तानी 300 या 200 रुपये मिलते हैं। गाइस, आज के दौर में ज़मीनों पे ट्रैक्टर से हल चलाया जाता है या जो भी सिस्टम होता है ज़मीन का, वो ट्रैक्टर्स पे किया जाता है और बैलों का इस्तेमाल बहुत ही कम देखने को मिलता है। तो आज मैं यहाँ से गुज़र रहा था, तो मैं आपको दिखाता चलूँ कि यहाँ पर देखें कि बैल पे किस तरह ये ज़मीन पे काम कर रहे हैं। भाईजान, क्या हाल है? हाल ठीक है। ठीक है। आप कैसे सलाम करते हो? हम तो अस्सलाम वालेकुम बोलते हैं, आप कैसे बोलते हो? हमारी बोली। हाँ, आप आपकी ज़बान में कैसे बोलते हो आप? हाँ, हरी के। हरी कृष्णा बोलते हो। अच्छा, क्या नाम है आपका? बारू। भारू नाम है। हाँ। अच्छा, यहाँ पर काम करते हो? तारीख कंदे। अच्छा। तारीख़ कंदे ईंदो आहीं? अच्छा, घणी तारीख़ मिलंदी आहे तोखे हिते? इहो 200 300। 200 300 मिलंदी आहे? हाँ। सॼे ॾींहं में 200 300 रुपया मिलंदा आहिनि तोखे? 12 1 ताईं। 12 1 ताईं कमु कंदो आहीं? हाँ। 200 300 रुपया तोखे मिलंदा आहिनि। मानी खाराइनि था, चांहि पीआरीनि था। मानी खाराइनि था, चांहि पीआरीनि था। हाँ। अच्छा, न हिते कमु कहिड़ो कंदो आहीं तूं? ई अॾ ठाहिणो, गुॾ कढणी। अच्छा, ज़मीन ते कमु कंदो आहीं, ॿनी में कमु कंदो आहीं? हाँ। अच्छा, भाई, तव्हांजो नालो छा आहे? कांजी। अच्छा, तव्हां पाण केरु आहियो ज़ात जा? कोली आहियो। अच्छा, तव्हांखे घणो अरसो थियो आहे हिते कमु कंदे? जाम खासो टाइम। खासो टाइम थी वियो आहे। अच्छा, घणी दिहाड़ी मिलंदी आहे तव्हांखे? उहे 300 500। 300 या 400 500। कमु कहिड़ो कंदा आहियो तव्हां? उहे नालियूं दालियूं ठाहे, वाटर। वाटर खोटींदा आहियो, यानी खोटाई जो कमु कंदा आहियो तव्हां। अच्छा, सही। तव्हांजी शादी थियल आहे? घणा फैमिली मेंबर आहिनि तव्हांजा? ॿ। अच्छा, तव्हां ज़ार मुड़ुस आहियो, औलाद वग़ैरह कोन्हे तव्हांखे? ॿ छोकिरा। ॿ छोकिरियूं आहिनि तव्हांखे? छोकिरी कोन्हे, छोकिरा। छोकिरा आहिनि, उहे पढ़ंदा आहिनि? न। उहो स्कूल कोन मोकिलींदा आहियो तव्हां? वञनि कोन था न। अच्छा, स्कूल तव्हां उन्हनि खे मोकिलियो न, उन्हनि खे पढ़ायो न तव्हां। अच्छा, तव्हां छा माली वसाइल कोन्हनि, इन करे पुॼी कोन था सघो? अच्छा, ख़र्च पको कोन्हे। ग़रीब माण्हू वीचारा। नथा पुॼी सघनि। अच्छा। मुंहिंजा ॿ छोकिरा आहिनि, हिकिड़ा छोकिरी, हिकिड़ा छोकिरो। अच्छा, त उनखे तव्हां पढ़ाईंदा आहियो? न, पढ़ाईंदा कोन्हे। अच्छा, छो? पैसा कोन्हे। अच्छा, पैसा कोन्हनि, सही। त ही तव्हां हिते ही माल वग़ैरह हिननि जी संभाल कंदा आहियो? न, ही ॿियो पघार। हिन जे लाइ पघारदार ॿियो आहे। अच्छा, तो गाइज, ये आप देख सकते हैं, तो भाई, ये बहारू है और ये कांजी है और ये दोनों कोली कम्युनिटी से ताल्लुक़ रखते हैं। और इन दोनों को सारा दिन खेतों में काम करने के पाकिस्तानी 300 या 200 रुपये मिलते हैं और इनके दो दो बच्चे भी हैं और ये अपनी बच्चों की तालीम अफोर्ड नहीं कर सकते, जिसकी वजह से इनके बच्चे नहीं पढ़ते हैं। और ये आप देख सकते हैं कि यहाँ पे हिंदू कम्युनिटी किस तरह यहाँ पर खेतों में काम करती है। तो ये गांव में आसपास का आपको व्यू दिखाता हूँ। तो इनके अंदर ये ना इन खेतों में काम करते हैं, फिर यहाँ पर ज़मीनों की खुदाई हो गई या घास वगैरह काटना, ये सीन हो जाता है बस। छा नालो आहे बाबा तव्हांजो? जेठालाल। तव्हां पाण केरु आहियो? मेघवाड़ आहियो। अच्छा, तव्हांखे केतिरो अरसो थियो आहे हिते कमु कंदे? 4-5 साल थी विया। 4-5 साल थी विया आहिनि हिते कमु कंदा आहियो तव्हां। ऐं घणी दिहाड़ी मिलंदी आहे, घणी पघार आहे तव्हांजी? पगार 15,000 पगार। 15,000 पघार आहे। अच्छा, पढ़ंदा आहियो तव्हां? पढ़ियासीं 5-6 क्लास। 5-6 क्लास पढ़िया आहियो तव्हां। अच्छा, तव्हांजी शादी थियल आहे? ना। शादी कोन्हे थियल? ना। अच्छा, तो गाइस, ये जेठालाल है जो यहाँ पर 15,000 पे पर मंथ यहाँ पर काम करता है और ये सारा दिन भैंसों को घास वगैरह देता है। अच्छा, घाह कटण बि तव्हां पाण वेंदा आहियो? अच्छा, तव्हां कटींदा बि तव्हां पाण आहियो, हिते वरी तव्हां कुतर वगैरह जेको बि सिस्टम हूंदो उहो बि तव्हां पाण कंदा आहियो, उन खां पोइ तव्हां माल खे तव्हां पाण ॾींदा आहियो? असीं पाण। अच्छा, तो गाइज, ये जेठालाल है जो ज़मीनों से घास काट कर यहाँ पर रखता है और यहाँ पर फिर इस माल मवेशी की संभाल करता है और यहाँ पर इनको चारा वगैरह खिलाने का काम करता है और पाकिस्तानी 15,000 रुपये पर मंथ इसकी सैलरी है। और इसका कहना यही है कि माली वसाइल ना होने की वजह से इसने आगे पढ़ाई जो है छोड़ दी और अभी ये यहाँ पर समझो 500 रुपये पर डे के हिसाब से काम करता है। अच्छा, तो तव्हांखे सेठ भाईंदा आहिनि? हा, तव्हांखे कुझु माना जीअं तव्हां सां कहिड़ो रवैयो रखंदा आहिनि? जेको इहो हूंदो आहे, इहो रखंदा आहिनि। अच्छा, सुठो रवैयो रखंदा आहिनि या ख़राबु रखंदा आहिनि? न, सुठो रखंदा आहिनि। अच्छा, सही। ऐं हितां जा मुसलमान तव्हां सां कीअं ट्रीट कंदा आहिनि? मुसलमान सही। तव्हांखे तंग त कोन कंदा आहिनि? न। अच्छा, ईअं तंग कजे या छा? इंडिया में माण्हू चवंदा आहिनि त बाबा, मुसलमान हुते जा असांजा हिंदू आहिनि, उहे ॾुखिया आहिनि हिते। तव्हां छा आहियो, माना तव्हांखे हिते मुसलमान तंग कंदा कोन था कनि? न। तो गाइस, इसका कहना यही है कि यहाँ पर हमें बहुत अच्छे से ट्रीट किया जाता है और जो हम वीडियोस देखते हैं, गलत गलत के बोलते हैं कि भाई, यहाँ पर हिंदूज़ वगैरह जो है सेफ़ नहीं है। तो भाउ, तव्हां बि पंहिंजो बयानु ॾिजो त तव्हां सां मुसलमान कीअं हलंदा आहिनि हिते? असीं ठहियो हलूं पिया। ठहियो हलो पिया न? तव्हांखे का तकलीफ़ त कोन्हे? न। कंहिं बि क़िस्म जी? कंहिं। अगरि तव्हांखे इंडिया वञण जो मौक़ो मिले, तव्हां छा इंडिया में रहणु पसंदि कंदव या पाकिस्तान में रहणु पसंदि कंदव? हिते। हिते रहणु पसंदि कंदव। सही। तो गाइस, इनका कहना यही है कि अगर हमें इंडिया की गवर्नमेंट वीज़ा भी दे ना, तब भी हम पाकिस्तान में रहना पसंद करेंगे। इसकी वजह यह है कि यहाँ पर इनको सुकून भी है और कोई मुस्लिम इनको तंग नहीं करता। तो ईअं ई आहे, तव्हांखे को मुसलमान तंग करे थो? न, तंग कोन था। कोन थो करे। ही सभु बीठा आहिनि तव्हांजा जेके मुजेरी आहिनि, इहे तव्हां सां कीअं हलंदा आहिनि? ही सही हलनि था, ख़र्ची वर्ची ॾियनि। ख़र्ची वर्ची ॾियनि था? तारी कंदे लॻाइनि था। अच्छा, तो गाइज, इसका कहना यही है कि यहाँ पर इनके मालिक जो हैं, इनके साथ बहुत अच्छा ट्रीट करते हैं और इनके साथ बहुत अच्छा सलूक करते हैं, जिसकी वजह से ये कहना चाह रहे हैं कि हमें अगर इंडिया वीज़ा भी देगी, तभी हम पाकिस्तान में रहना पसंद करेंगे। इसकी वजह यही है कि मुसलमान हमसे बहुत ही अच्छा ट्रीट करते हैं। I hope कि आपको ये वीडियो पसंद आई होगी। अगर वीडियो पसंद आई तो वीडियो को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए मुझे इजाज़त दीजिए। अपना ख्याल रखें। अल्लाह हाफिज़।